ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राज्य विधानसभा बजट सत्र के आज समापन होइस। आखिरी दिन लोक भर्ती अउ व्यावसायिक परीक्षा म अनुचित साधन के रोकथाम विधेयक सर्वसम्मति ले पारित करे गीस। जल जीवन मिशन के तहत केंद्र अउ राज्य सरकार के बीच समझौता ज्ञापन म करे गीस हस्ताक्षर। अउ भगवान झूलेलाल के जयंती अउ चेट्रीचंड परब के मउका म प्रदेश भर म होवत हे आने-आने कार्यक्रम के आयोजन। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ विधानसभा बजट सत्र के आज समापन होइस। 23 फरवरी ले शुरू होय ये सत्र म कुल 15 ठन बइठका होइस। समापन के मउका म सभापति धरमलाल कौशिक ह विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह के संदेश के वाचन करिन। ओमन बतइन कि ये सत्र म कुल 244 स्थगन के सूचना मिले रिहिस। शून्यकाल के 137 सूचना मिले रिहिस, जेमा ले 40 सूचना ग्राह्य करे गीस। उहें, सात ठन अशासकीय संकल्प ग्राह्य होइस, जेमा एक ठन संकल्प स्वीकृत होइस हे। उहें, आठ ठन विधेयक ऊपर चर्चा होइस अउ सबो ला पारित कर दे गीस। एखर पहिली आज सदन म छत्तीसगढ़ लोक भर्ती अउ व्यावसायिक परीक्षा म अनुचित साधन के रोकथाम विधेयक सर्वसम्मति ले पारित करे गीस। ये विधेयक म नकल माफिया, फर्जी अभ्यर्थी अउ तकनीकी जरिया ले धोखाधड़ी करइया मन के खिलाफ दंडात्मक कार्रवाई के प्रावधान करे गे हे। संगे संग दोषी पाए जाए म 3 ले 10 बछर तक के सजा अउ जादा ले जादा 1 करोड़ रुपया तक के जुर्माना के प्रावधान हे। उहें, नकल म लिप्त अभ्यर्थी मन ला 3 बछर तक कोनो घलो भर्ती परीक्षा म बइठन नइ दे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह विधेयक ऊपर चर्चा के बेरा किहीन कि ये ह नकल गिरोह मन ऊपर सख्त कार्रवाई बर बनाए गे हे। संगठित अपराध के स्थिति म आरोपी मन के संपत्ति जब्त करे अउ कुर्की के घलो प्रावधान करे गे हे। संगे संग इलेक्ट्रॉनिक जिनिस ले नकल करइया मन ऊपर घलो सख्ती बरते जाही। मुख्यमंत्री ह किहीन कि ये कानून के दायरा बड़का होही अउ ये ह पीएससी, व्यापम, निगम मंडल के संगे सबो भर्ती परीक्षा ऊपर लागू होही। उहें, सदन म आज वाणिज्यिक कर मंत्री ओपी चौधरी के डहार ले पेश करे गे छत्तीसगढ़ उपकर संशोधन विधेयक ल घलो पारित करे गीस। ये विधेयक के उद्देश्य संपत्ति पंजीयन म लगइया 12 प्रतिशत उपराहा उपकर शुल्क ल खतम करना हे। ये संशोधन ले संपत्ति खरीदइया मन ल बड़का राहत मिलही अउ स्टाम्प शुल्क म कमी आही। एखर ले पहिली विधानसभा म काली गृह निर्माण मंडल अधिनियम संशोधन विधेयक ल घलो पारित करे गीस। अब छत्तीसगढ़ गृह निर्माण मंडल के नांव बदल के छत्तीसगढ़ गृह अउ अधोसंरचना विकास मंडल करे गे हे। एखर अलावा सदन म छत्तीसगढ़ नगर के संग ग्राम निवेश संशोधन विधेयक ल घलो ध्वनि मत ले पारित कर दे गीस। छत्तीसगढ़ विधानसभा म काली छत्तीसगढ़ धर्म स्वातंत्र्य विधेयक ल चर्चा के बाद पारित करे गीस। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह किहीन कि ये विधेयक म धर्म परिवर्तन के प्रक्रिया ल पारदर्शी बनाए बर स्पष्ट प्रावधान करे गे हे। अब धर्म परिवर्तन करइया ल प्राधिकृत अधिकारी के आगू अर्जी लगाए बर परही। एखर बाद निर्धारित बेरा म सूचना सार्वजनिक करे के संग आपत्ति आमंत्रित करे जाही। जांच के बाद ही एखर प्रमाण पत्र घलो जारी करे जाही। अवैध धर्मांतरण ल रोके बर विधेयक म कड़ा प्रावधान करे गे हे। सामान्य अवैध धर्मांतरण ऊपर 7 ले 10 बछर तक कारावास अउ 5 लाख रुपया तक जुर्माना के प्रावधान हे। उहें, माईलोगन, अनुसूचित जाति, जनजाति अउ नाबालिग के अवैध धर्मांतरण ऊपर 10 ले 20 साल के सजा अउ 10 लाख रुपया तक के जुर्माना होही। उहें, सामूहिक अवैध धर्मांतरण ऊपर आजीवन कारावास अउ कम से कम 25 लाख रुपया जुर्माना के प्रावधान हे। एखर ऊपर मुख्यमंत्री ह किहीन कि नवा विधेयक के लागू होय ले समाज के कमजोर वर्ग ल लालच, दबाव अउ भ्रम फैला के धर्मांतरण कराए के घटना ऊपर रोक लगही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़थन बांचे समाचार कोति। मुख्यमंत्री विष्णुदेव साय आज विधानसभा परिसर ले जल जीवन मिशन 2.0 के तहत केंद्र अउ राज्य सरकार के बीच एमओयू कार्यक्रम म वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिया ले शामिल होइन, जिहां मुख्यमंत्री अउ केंद्रीय जल शक्ति मंत्री के वर्चुअल मौजूदगी म अधिकारी मन समझौता ऊपर हस्ताक्षर करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहीन कि हर घर जल के लक्ष्य ल चेत म राखत जल जीवन मिशन के तहत ये समझौता ले विकास कारज ल गति मिलही। प्रदेश म 25 मार्च ले शुरू होवइया खेलो इंडिया नेशनल ट्राइबल गेम्स म देश भर के जनजातीय खिलाड़ी सात ठन खेल म अपन प्रतिभा दिखाही। उप मुख्यमंत्री अरुण साव ह बतइन कि शुभारंभ के मौका म केंद्रीय खेल मंत्री मनसुख मांडविया अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय विशेष रूप ले मौजूद रइही। ये खेल म देश के 32 राज्य अउ केंद्र शासित प्रदेश के करीबन 3000 खिलाड़ी हिस्सा लिही। प्रदेश म खेल मन ल बढ़ावा अउ बस्तर के सांस्कृतिक विरासत ल राष्ट्रीय मंच म लाने के उद्देश्य ले 22 मार्च के जगदलपुर म बस्तर हेरिटेज मैराथन के आयोजन करे जाही। ये मैराथन लालबाग मैदान ले शुरू होके चित्रकोट जलप्रपात तक जाही। मैराथन म 42, 21, 10 अउ 5 किलोमीटर जइसन आने-आने श्रेणी राखे गे हे, जेमा देश भर के धावक शामिल होही। विजेता प्रतिभागी मन बर 25 लाख रुपया तक के इनाम घलो राखे गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहीन कि ये आयोजन Run for Nature, Run for Culture theme के संग राज्य के चिन्हारी ल नवा ऊंचाई तक ले जाही अउ युवा मन ल खेल के प्रति प्रेरित करही। भगवान झूलेलाल के जयंती अउ चेटरीचंड के परब आज गजब उछाह के संग मनाए जावत हे। ये मौका म प्रदेश भर म आने-आने कार्यक्रम के आयोजन करे जावत हे। उहें, कतकोन जगह शोभा यात्रा घलो निकालत हे। ये मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेशवासी के संग विशेष रूप ले सिंधी समाज ल ये परब के बधाई अउ शुभकामना देइन हे। ये मौका म मुख्यमंत्री ह किहीन कि चेटरीचंड सिंधी समाज के प्रमुख परब आय, जेन न सिरिफ झूलेलाल के जयंती के रूप म भलुक नवा बछर के रूप म घलो बड़ उछाह के संग मनाए जाथे। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय ऊपर आधारित कार्यक्रम बातों बातों में ये दरी छत्तीसगढ़ ल नक्सलवाद समस्या ले मुक्त बनाए बर करे गे उदिम ऊपर केंद्रित रइही। ये कार्यक्रम के प्रसारण काली 21 मार्च के आकाशवाणी केंद्र रईपुर डहार ले एफएम अउ प्राइमरी चैनल म बिहनिया 9 बजे ले करे जाही, जेला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संघरा रिले करही। दुरूग अउ बलरामपुर के बाद अब रायगढ़ जिला म घलो अफीम के खेती के मामला आगू आए हे। मिले जानकारी ले तमनार थाना इलाका के आमाघाट गांव म करीबन 1 एकड़ म आने फसल के बीच म लुका के अफीम के खेती करे जावत रिहिस। एखर सूचना मिलतेच पुलिस अउ प्रशासन के टीम ह मौका म पहुंचिस अउ एक झन आरोपी ल गिरफ्तार कर लीस। जांच म पता चलिस कि झारखंड के रहवइया मार्शल सांगा ह आमाघाट म रहिके अफीम के खेती करत रिहिस हे, जेला गिरफ्तार कर ले गे हे। नेशनल डिफेंस कॉलेज के प्रशिक्षु सैन्य अउ सिविल सेवा के 15 सदस्यीय अध्ययन दल ह आज रईपुर म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले भेंट करीन हे। ये बेरा मुख्यमंत्री ह 5 दिन के छत्तीसगढ़ दौरा म आए ये अधिकारी मन के स्वागत करीन। ये बेरा किहीन कि छत्तीसगढ़ के धरती म सघन वन, प्राकृतिक संसाधन, खनिज संपदा, लोक संस्कृति के अमूल्य विरासत अउ नैसर्गिक सौंदर्य के अद्भुत संगम हे। प्रदेश के विकास के सबले बड़े बाधा नक्सलवाद ल केंद्र अउ राज्य सरकार ह मिलके दुरिहा दे हे। ये बेरा अध्ययन दल के अगुवई करइया एयर कमोडोर अजय कुमार चौधरी ह छत्तीसगढ़ प्रवास के अनुभव साझा करत इहां के भौगोलिक, सांस्कृतिक अउ प्रशासनिक विशेषता ल गजब सहराइन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राज्य विधानसभा बजट सत्र के आज समापन होइस। आखिरी दिन लोक भर्ती अउ व्यावसायिक परीक्षा म अनुचित साधन के रोकथाम विधेयक सर्वसम्मति ले पारित करे गीस। जल जीवन मिशन के तहत केंद्र अउ राज्य सरकार के बीच समझौता ज्ञापन म करे गीस हस्ताक्षर। अउ भगवान झूलेलाल के जयंती अउ चेटरीचंड परब के मौका म प्रदेश भर म होवत हे आने-आने कार्यक्रम के आयोजन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।